चला चला चलवा बार कहाँ रह गए? चला चला अरे कहाँ भाई सूरत में चला। हाँ गुरुजी आज भावना के याद कर में लगा तो कौन बात बका। प्रणाम बाबा। ये बच्चा कहाँ थे? हाँ बाबा हमरा के याद कर नहीं बाबा लोग। हम याद करेंगे अपना गाँव के क्यों लाइट आया ना। खिचड़ी बीते जे आदमी रबा का धोधा उधा लाई केहू ना चढ़ैलस। एक आदमी टाइलर ला चढ़ा गइल न बे। बाबा के तो हेतना में पेट भर जाई। ए बच्चा हम कैसन ढोंगा बाबा हां ठगे वाला। ओह नो एकरा से का होई? और ठगे के चाही नु। हां तोरी मंतर अंतर मारी कोनो के गांव वाला और और धोधा लाई चढ़ाओ लो। आउ चिपरिया कहां बाबे? चिपरिया हां कौन चिपरिया? जन हर साल आवत ना धोलो चढ़ावा खातिर। ऊ त महाराज ओकरा बुझाते नहीं खिचड़ी ए साल पड़ल और धोधा भी ले कई बही ना कई लगे ना मंतर मारी त कोनो कौन तो मसान घोड़िया कहां बोलिएबो? रुकी बाबा आवे लेके आओ तनी यो त दियो मंत्र मात नहीं बोलिए। ओए मसान आज तार परीक्षा बा। हमार गुरुजी के काई ने का विपद पड़ल बा रउआ का आज याद कइले बानी। उहा के चली आज उहा के पूरा तारा परीक्षा देवे के पड़ी। उहा का विपद पड़ल बा सब उहा के समाधान करे के बा। हमला के मसान के हड्डी है ना रखा बच्चा है रउआ लगे हम आगे नहीं हाजिर करनी एकरा के। हां बच्चा हां ए मसान घटी जाके देखता हमर चला चपाटी कहां रह गइले सन। कोनो ना आइले सब अभी ले जाके उठ के देख तो चला। हां गुरुजी एकरा का भेज तो देख के भेजिए एकरा के पूरा चेला चपाटी कहां रह गेले सन। राउर लाई अभी ले ना चढ़ल रउआ खाली 5 गो लाई चढ़ल बा सिर्फ एके आदमी लेके धर तो एकरा के चला धर और गांव वाला कहां रह गेले सन सब। ले चलता नहीं साल भर पढ़ावे ढोड़ा बाबा उनकरा के ले चलता नहीं लाई चिवड़ा चढ़ावे न तो पगलाइले होइया न असु। ले चलो न तो ढोड़ा बाबा एकदम पगला गइल होई। अबुर जी नो मम्मी बाबा के मसान के हड्डी काम करता गइल राउर मंतर गइल न हवा में। अब दोसर कौन दिमाग लगाई है ने दूसरा कौन दिमाग। हां रो भाई बना के भेज तनी हम लोग समझ सुनो अबे देखता आओ तो एगो अबे अब गोठिया आई गोठिया। अरे कौन मंत्र मानिए बाबा? अबे आई देख अच्छा देखा दे राउर ढोंगी बाबा के राउर खाए के नाम ले लाई नु हमरा हां राउर सब ढोंग इवा सुजार पुजार दिया। अच्छा ई चिवड़ा कुटवाए गइल हो चिवड़ा ना मिलल हटे ढोड़ा बाबा। हां बच्चा आइली खिसियाइल त नहीं की ना रे की चाहिए देखी चिवड़ा कुटवाए ले गइल चिवड़ा नहीं के मिलल। ठीक है बच्चा तनी मीठा कम बा ठीक बा मीठा कम बनू तने शुगर के बीमारी पावे। चली तब ठीक बा बाबा। हां ठीक बा आशीर्वाद दिया खुश रहो बच्चा खुश रहो। अरे गोइठिए कहां रह गई रे? हां गोइठिए कहां रह गई रे? साला ये सो लाई चढ़ावे ना आइल आवत तटे अब साला तेल लेके आइल बड़े मीठा के भेली कम लेके आइल बड़े ना साला चिवड़ा लेके आइल बड़े। बाबा के साथ ते नाराज कर रख देले बड़े मीठा के भेली कम दे बड़े। बच्चा बाबा के शुगर हो जा जाएगा। तो मीठा खइयो। बस बच्चा तब जाके गोइठिया के भेज गोठिया भेज दो बच्चा जाके गोठिया भेज। ठीक बा बाबा भेजता नहीं। चल तन जाए तो घोड़ा बाबा खिसिया दे हैं लाइट कम बटे आ लेट हो गेल बे जाए में हम ये लास्ट में जाते सब लोग चढ़ा के चले तनी चल तन घोड़ा बाबा तनी आशीर्वाद ले ले आई तनी आ सपना बड़ा उड़े देखत तनी हम चल निम के कहत तनी अब पे चल तनी बाबा बाबा हां बच्चा आगो नी लाई लेके बाबा। अच्छी परियो अबे रे अबे आतरी अरे बाबा का कही बड़ी लेट हो गेल बे गौरव नी मीठा पीने मीठा आशीर्वाद दी बाबा। अरे बाप बाबा हां ई कोन सन बात हो ये तो बढ़िया आशीर्वाद है ए बाबा कोटी मसान के नो आई तू ये लाई पर सपना दातरी। अरे मर्दे बा है दे लियल में झोरों में लाई है दे साला कंजूस हटे। हां ना मर्दे ए बाबा हां रात के सपना बड़ा खराब है तनी हो का था बच्चा ए मर्दे सुतला में
सुसु हो जाता हाँ ठीक है बच्चा रुको। ये लम्हा आशीर्वाद दी बाबा। तनी बच्चा हाँ हई तू हमार कौड़ी लो। बच्चा ई हई कौड़ी हवे। इको आशीर्वाद बाबा छोटा बच्चा बोले बैठो जा। अरे आशीर्वाद हो अरे बहुत खास बात बा अपन धरा हूं। बच्चा राती खान अगर आके करिया धागा में सीख है हाँ। आ घेटी में बांध ले बाबा। अच्छा हां वाह बाबा हां बस बस बाबा आप ठीक हो जाए हम जियो बच्चा जियो। आशीर्वाद दी बाबा बच्चा हाँ बाबा दू धो धो दे लिस और धो धो का बोले दे। ए महाराज दुनिया धोरा फिर मानी ली ना उधर झोर रहे अब ली बचा के घर ले जेता का। ना हो देखैती नु तो हो ना देती देखौनी वैसे तीन गो धो धैले नहीं देवे खतरा बाबा हां आइली आई अपना पापा खिया दे हई केकरा खिया दे बताई हमर चलवा खाई हई हई ए जे चढ़ी दिन बात। वाह बाबा तो बड़ा होशियार बानी जी अब चली नु हां चली चले के नमस्कार प्रणाम भैया हम बुट्टू भोजपुरिया। सबसे पहले वो लोग गोड़ छू गोला तनी हमने की कॉमेडी वीडियो भैया बनल मन देहाती खिचड़ी वाला भैया हमने के वीडियो में भैया अगर गलती होई लोई तो क्षमा करब लो। आ हमने के वीडियो भैया पसंद पड़ी तो सब्सक्राइब कर लो, लाइक कर लो, कमेंट कर लो भैया, शेयर कर लो। सबसे पहले भैया हमने के वीडियो गलत ना बनाइले से हमने के आईडी में देखे लो जो गलती वीडियो ना मिली भैया। आ हमने के वीडियो रोल भैया देखे लो एक बार जरूर रोल से ये विनती बा नहीं हो रहा भैया। जय हिंद जय हिंद जय भारत जय हिंद जय भारत।